Allahu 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 Allah Allahu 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 Allah Allahu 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 Allah। जो ये नशिस्त है, इस नशिस्त का आगाज़ कलाम पाक की तिलावत से करने के लिए जनाब हाफिज़ मोहम्मद सरफराज आलम साहब को दावत देता हूँ कि वो आकर तिलावत कलाम पाक से महसूस हो। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवल हय्युल क़य्यूम। ला तअख़ुज़ुहु सिनतुन वला नौम। लहु मा फिस समावाति व मा फिल अर्द। अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवल हय्युल क़य्यूम। ला तअख़ुज़ुहु सिनतुन वला नौम। लहु मा फिस समावाति व मा फिल अर्द। मा ज़ल्लज़ी यशफ़अु इंदहु इल्ला बिइज़्निहि। यअलमु मा बैन अयदीहिम व मा खल्फहुम वला युहीतून बिशैइन मिन इल्मिहि वला युहीतून बिशैइन मिन इल्मिहि इल्ला बिमा शाअ। वला युहीतून बिशैइन मिन इल्मिहि इल्ला बिमा शाअ। वसिअ कुर्सियुहु अस्समावाति वल अर्द। वसिअ कुर्सियुहु अस्समावाति वल अर्द। वसिअ कुर्सियुहु السماوات والأرض ولا يؤوده حفظهما ولا يؤوده حفظهما وهو العلي العظيم. لا إكراه في الدين
لا إكراه في الدين قد تبين الرشد من الغي فمن يكفر بالطاغوت ويؤمن بالله فمن يؤمن فمن يكفر بالطاغوت ويؤمن بالله فقد استمسك بالعروة الوثقى لا انفصام لها والله سميع عليم لا إكراه في الدين قد تبين الرشد من الغي فمن يكفر بالطاغوت ويؤمن بالله فقد استمسك بالعروة الوثقى لا انفصام لها والله سميع عليم آمنت بالله صدق الله العظيم